घर ला बना ले सरग, मुक्ति के गढ़ ले मारग, सब सुख हा समाही, सब देवता की सहाई। सुमत के फूल फूलथे रे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे। ओ, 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 ओ। इही ला भजन कहिथे ना। ओ, इही ला भजन कहिथे। जय हो। अउ काय भजन? बोली म भर ले मिसरी, पीपर के बन जा पिकरी, चिरई के बन जा दाना, आषाढ़ के तैं पिहरी। बोली म भर ले मिसरी, पीपर के बन जा पिकरी, चिरई के बन जा दाना, आषाढ़ के तैं पिहरी। गऊ दाई के तैं चारा, गर्मी म तैं फुहारा, पियास बर तैं पानी, जुड़वाही जिंदगानी। सरग के फल मिलथे रे, इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे। ओ, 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 ओ। इही ला भजन कहिथे ना। ओ, इही ला भजन कहिथे। जी। एमन भजन हे, एमन करे वाले भजन हे। गाय बर तो मत पूछ, एक से एक बढ़ के गायक हे दुनिया म। माइक पकड़ के गाथन, हमू गाथन। माइक पकड़ के चिल्ला चिल्ला के गाना भजन नो हे, जिंदगी म करे लगथे। ध्यान से सुनना, भजन का हे? आज हर आदमी मोबाइल म वीडियो बना के नशा चढ़े हे। यहू मन ल देख ले। हाँ, बनाना चाही, जेन मेर बनाना चाही, तेन मेर तो बनाना चाही। लेकिन दुख ये लगथे, जेन मेर नहीं बनाना चाही, तेनो मेर बनाथे। हैं? गलत बात? जेन मेर नहीं बनाना चाही, तेनो मेर आदमी वीडियो बनाथे मोबाइल म। ध्यान देना, अब मैं कहना का चाहत हूँ, एक आदमी एती वाला फटफटी म आथे, एक आदमी एती वाला फटफटी म आथे, दुनों के रफ्तार एकदम ज्यादा हे, फुल रफ्तार म, कंट्रोल से बाहर, अचानक आमने सामने आके भड़ाम से टकरा जाथे। जब टकराथे, तो होथे का? एक झन ए तरफ गिर गे, एक झन ए तरफ गिर गे, खून चुचुआत हे, जीव पोट पोट करत हे, अभे मरे तभे मरे, ये स्थिति हे। ओतके जुवर तीसरा आदमी आथे फटफटी म, गाड़ी उहाँ झुआं खड़ा करथे, मोबाइल निकालथे अउ उंखर मन के वीडियो बनाथे। वीडियो बनाथे अउ का कहिथे, हमर गांव के मोड़ मेर दू झन फटफटी वाले एकदम जोरदार टकरा गे हे, खून चुचुआत हे, एक झन के जीव पोट पोट करत हे, अभे मरे तभे मरे, कोन गांव के नहीं चिन्हावत हे, एला अतका शेयर करव, अतका शेयर करव, अतका शेयर करव कि गाड़ी चिन्ह के एखर बाल बच्चा मन आके लेग जाए। शरम कर, शरम कर। 100 रुपया के, जादा के नो हे, पंछा धरे हस, मुहूं ल पोंछ। अगर डबरा खोचका म पानी हे, त पानी म भिंगा के लाके छींटा मार, 108 ला फोन लगा, बेटा, वीडियो तो चौथा आदमी आके बना दिही यार। लेकिन दुख ये लगथे भाई कि आज मरत रहिथे तेखरो वीडियो बनाथे। मरत रहिथे तेखरो वीडियो। ए, ईश्वर भाई जानत होही, एक ठो ग्रुप रहिस रामायण वाले मन के, ओमा मैं रहे हंव, निकल गे उहां ले। त एक झन ह फोटो भेजे रहय, कइसन फोटो भेजे रहय, ध्यान देना, अब मैं कहना का चाहत हंव। मरथे त लेगथे नहीं मरघटिया, त एक झन अइसे बोहे बोहे लेगत रहय अउ सेल्फी ले रहिस भाई, अइसे। सोच, मरइया मर गे, लइका बच्चा मन रोवत हे, बोहे तेला सेल्फी सूझे रहय। ये भजन नो हे, त भजन काय? भजन काय? बताओ। अंधवा के बन जा लाठी, खोरवा के बन जा पाखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा लाठी, खोरवा के बन जा पाखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। दाई माई मन ध्यान से सुनना, मैं टेंशन में नहीं कहत हंव, मोर चेहरा इसने दिखथे। नहीं त हमी मन बलाए हन अपन गांव में, हमरे डहर बरनिया बरनिया देखत कित मत केहू। ध्यान से सुनना, तुंहर दरवाजा में कोई भी आदमी जाके कहाथे, "दाई, 3 दिन होगे भूखे हंव दाई, 3 दिन, मोर रोटी दे दे दाई, जी छूटत हे।" तुंहर दरवाजा में जाके कोनो मांगत हे, त एमन का कहिथे? भीतर ल चिल्लाथे, "हमर घर कोनो नहीं हे।" त वो चिल्लावत तेन कोन हे? हैं? गरमे गरम HMT के भात, राहेर के दार, फूल गोभी के साग नहीं मंगत हे। रात कन के बासी होही, वो भूखे ल खवा दे। मैं छाती ठोक के कहत हंव, जिंदगी में कभी हवन करे के जरूरत नहीं पड़े। हाँ, भूखे ला भोजन कराना ही सबसे बड़े यज्ञ हे। अगर कोनो तैं एक गिलास पानी नहीं पिया हस, अउ फलाना गांव के यज्ञ में 10,000 भी अगर चंदा काटत हस ना, तो वो फूटी कौड़ी के समान हे। भूखे ल भोजन कराना ही सबसे बड़े भजन हे, भूखे ल भोजन कराना ही सबसे बड़े यज्ञ हे। अगला करबे त होही का? अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा। तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? आय? आय? इही? चल, एक पइत अउ पूछूं, ये दूसरा नंबर के बात हे। इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, ओ, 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 इही ला भजन कहिथे ना, ओ, इही ला भजन कहिथे जी। जय हो। अउ काय भजन, अउ काय भजन बताओ? आदमी मरे बर काशी जाथे, काशी, मरे के नाव लेके काशी जाथे, जानथव नहीं? मरे के नाव लेके कतको झन काशी जाथे। काबर जाथे? जेन काशी में जाके मरथे, तेला मुक्ति मिलथे, वो जन्म मरण के चक्कर से छूट जाथे। ये प्रमाण हे काशी के। लेकिन मैं अइसनो आदमी ल जानथंव, जेन मरे बर काशी गे रिहिसे, 6 महीना रहि गे काशी म, नइ मरिस। ईमान से, 6 महीना काशी म जाके रहि गे, नइ मरिस। अब सोचथे, 6-6 महीना हो गे यार, नइ मरे, एक काम करे जाए, एक पइत घर चले जाए, लइका बच्चा नाती पंथी देख के आ जाऊं कहिके आगे। अउ जेने दिन आइस, रात के 12 बजे घर म खल्लास। देख, 6 महीना काशी म रहिसे, ओला सर्दी नइ धरिस, अउ घर म आके मर गे। मतलब, काशी म मरे के भी सौभाग्य जेखरे माथा म लिखा रहिथे, तेने जाथे। त अइसे करी ना, अपन गांव ल हम काशी बना लेथन। काबर जाबो काशी? ए लोहार गांव ही हमर काशी ए। अही बनारस ए, अही वृंदावन ए, अही अयोध्या ए, काखर बर ए? त मोला लगथे ईश्वर भाई, ईमानदारी साथ कहत हंव, ये तुंहरेच मन बर ए। काबर? जेन दाई ल दाई कस समझथे, ददा ल ददा कस समझथे, अपन पुरखा मन ल पुरखा कस समझथे, देवी ल देवी कस, देवता ल देवता कस, भगवान ल भगवान कस समझथे, तेखर बर ये गांव ह काशी ए। अउ जेन नइ माने, दाई ल दाई नइ माने, ददा ल ददा नइ माने, भाई ल भाई नइ माने, तेन मन ल मैं अतके कहना चाहत हंव। का? कहाँ जाबे तैं ह काशी, गर म लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हांसी। कहाँ जाबे तैं ह काशी, कर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हंसी। तो करना का हे? बैरागी के संग धर ले। अब कोन हे बैरागी? कोन हे बैरागी? हैं? मोला तुमन कहाथो धोखा खा गे, मैं बैरागी नो हंव, मैं जात के बैरागी हंव। बावा, बावा जात हे मोर, बैरागी जात हे, कर्म नहीं हे। खेत हे, खार हे, घर हे, दुआर हे, फर्स्ट क्लास फटफटी म घूमथंव मैं। मैं बैरागी नो हंव। अउ बावा मन के संग म धरबे त का मिलही? एक मुठा राख नहीं त एक मुठा नून। वइसे भी बावा मन ल सेर समान म चाउर कम देथे। सेर समान देथे नहीं, सुपा म चाउर कम रहिथे, हमन ल देथे, हमन जानथन त। नून जादा रहिथे। उहू गड़ा वाले, गड़ा वाले। आयोडीन वाले ल अपन मन खाथे। गड़ा वाले ल हमला देथे, काबर घेंघा रोग होत बावा मन ल होय। त बैरागी कोन हे? कोन हे बैरागी? दुनिया में अगर कोई बैरागी हे तो एक झन हे, अउ वो कोन? वो बइठे हे। बइठे हे ओदे मंदिर भीतर, लाल लंगोटा वाले हनुमान जी से बढ़ के दुनिया में कोई बैरागी नहीं हे। मैं ही बताए हंव, जाने हो का तुमन? ओतका दिन नहीं जानत रहे हो? विराजमान हे, वो हनुमान जी के संग ल धर ले, तोर चोला सुधर जही। बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, अहि कहिथे रे रामायण, सेवा म हे नारायण, हरि हारे ल मिलथे रे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, ओ, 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 इही ला भजन कहिथे ना, ओ, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे ना। बोल सियावर रामचंद्र की जय।